आज है जगराता माई का, माँ को मना लेना। अरे आज है जगराता माई का, माँ को मना लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा देना। अरे भैया जी, जरा ताली बजा देना। जय माता दी, आप मन के स्वागत है आप मन के बात में। मोर साथ में बहुत ही टैलेंटेड और बहुत ही मीठा आवाज है। का नाम है बच्ची आप मन के, बताए रहे हो आप मन? पूर्वा श्रीवास्तव। पूर्वा श्रीवास्तव, अतेक मीठ आवाज हवे। दुर्ग के रहवैया है, 11वीं क्लास में पढ़थे, 10वीं क्लास में ओकर बहुत अच्छा नंबर आइस हे। पूर्वा, ये गाना आप मन ला कैसे शुरू करो गाना आप मन? गाना जब मैं छोटी सी थी तब मैं सीखती नहीं थी, सिर्फ गुनगुनाती थी मैं। और मेरे को फिर पापा सिखाए कि ऐसा ऐसा गाते हैं, ऐसा ऐसा। फिर मैं 4 साल अभी मेरे को हो गया है गाना सीखते। कहाँ सीख रहे हो आप मन गाना? मैं अभी प्राइवेट एक मैम के पास सीख रही हूँ, प्रतिमा माइती एक मैम है, उनके पास। तो आप मन के पिताजी गाना भी गाथे का, का नाम है ओकर? मेरे पिताजी का नाम यशवंत श्रीवास्तव है। तो और वो भी का करते हैं वो? वो पुलिस ऑफिसर है। तो पुलिस वाले मन ला गाना तो थोड़ा अजीब नहीं लगथे का? का गाना गाथे पिताजी आप मन ला, कोई याद आथे का गाना आप मन के? हाँ, वो शुरुआत में एक गाना गाया करते थे, मेरे को बताते थे एक। कौन सा गाना है वो? हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। मेरी नींद गई, मेरा चैन गया, और चैन से वो सोते हैं। हाँ, हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। बहुत अच्छा पूर्वा, बहुत अच्छा। आप मन की आवाज़ में एक लचक है, एक मिठास है। कौन से कलाकार, कौन से सिंगर ला आप पसंद करथो? मेरे को आशा जी और श्रेया जी बहुत पसंद है। तो आशा जी के कोई गाना, वो तो अपने आप में लीजेंड है, ओखर के बराबरी तो हमन मन नहीं कर सकत हन। का गाना ओखर याद आथे आप मन ला? ही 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 ही, तरररा, तरा, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे। अब जो मिले हैं तो बाहों को बाहों में रहने दे साजना। सच्चे के झूठे हैं नैनों को नैनों से कहने दे साजना ना, ना। अब जो मिले हैं तो हाय रे, हाय रे, हाय रे साजना। बहुत बढ़िया है। आप मन छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़ी तो आथे ना आप मन ला? हाँ। एक आध छत्तीसगढ़ी भी गाना हमन मन सुनना चाहते हैं आप मन से। ही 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 ही, ला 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए रे, मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए रे, मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। बहुत अच्छा है। आप मन के का लगथे कि आप सिंगर बनबो तो काला फॉलो करबो कि कैसे अपन अलग पहचान बनाबो? सिंगर मैं बनूंगी तो आशा जी को मैं फॉलो करूंगी, उनके जैसा गाने की कोशिश करूंगी। जैसे कि उन्होंने 1500 से भी ज़्यादा गाने गाए हैं अपने लाइफ में पूरे, तो कोशिश करूंगी कि मेरे भी उतने हो पाए। ओते गाना आप मन गाए के हिम्मत रखथव आप मन दिल में कि 1500 से ज़्यादा गाना गाए बर है आप मन ला? जी। तो जैसे लगथे कि का और ये फील्ड में अतेक संघर्ष है, बहुत जन कलाकार आथे, तो का इंस्पायर करथे आप मन के मम्मी, आप मन ला इंस्पायर करथे का? हाँ, मम्मी हमें बहुत इंस्पायर करती है। मेरे को मम्मी बाहर लेके जाती है, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, हम लोग सब जगह से आ चुके हैं सारेगामापा लिटिल चैम्प्स का ऑडिशन दिला के भी। तो सुबह 6 बजे से लाइन लगाना पड़ता था और रात को जो है 12 बजे जो है नंबर आता था हमारा, तो मम्मी पूरा हम लोगों को साथ देती थी। तो सारेगामापा में गए हो आप मन, सिलेक्शन नहीं होइस आप मन के कि एक आध राउंड के बाद में गए हो? थर्ड राउंड तक मैं सेलेक्ट हो गई थी, फोर्थ राउंड में मेरा एलिमिनेशन हो गया। फोर्थ राउंड में? हाँ। तो अभी फिर से लगथे कि ये फिर से सारेगामापा फिर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करना है, देश दुनिया में बगराए के काम करना है। जी। आप मन समय दे हो, एकर सेती बहुत धन्यवाद। आप मन के उज्जवल भविष्य की कामना करथे। ऐसे कई कलाकार हमर छत्तीसगढ़ में है। हमन मन के अभिषेक मीडिया और अभिषेक मूवीज वर्ल्ड के ये उदिम रहिथे कि ये प्रयास रहिथे कि ऐसे कलाकार मन ला हम आगे बढ़ाबो। आप मन भी अगर जुड़ना चाहत हो तो अभिषेक मीडिया ला सब्सक्राइब करो, अभिषेक मूवीज ला भी सब्सक्राइब करो, काबर कि दोनों में ओमा गाना आथे, एमा इंटरव्यू आथे और कलाकार से परिचय होथे। आप मन समय दे हो, एकर सेती धन्यवाद। मोर साथ में दिनेश साहू और अजय दुबे जी भी है। जय जोहार।